दीदी पर की साल तो ऐसा ही तीज कैले रहनी रहुआ। अब कियो बेर भैया जी आई हैं कि ना आई हैं? ए छोटको का कही यही तो सोच सोच के टेंशन होता कि जब कोई त्योहार आवेला ता साहेब छुट्टिए ना देवेला, ता यही से ना आ पावेलन। कहत रहलन कि छुट्टी दी है ता ऐसो आए। बाकी तहार साड़ी किनाई बा कि ना? देखनी है वह दिन की मोटबाहा धइले रहे दुआरी पर, ता किल्लू है कि ना? ना ये दीदी कहाँ किन्नी है? तहार बबुआ जी तो घर में रहले है ना, ता बुढ़िया के कहनी है कि अम्मा जी एगो साड़ी किन दी ना रुआ, ता कहनी है कि ना हमरा लगे गेट में पैसा नहीं खे, बबुआ जी आई हैं तब किनाई साड़ी। ता मोटबाहा बैठल रहती, मोटबाहा चल गई, ता दूसर के दिन आई मोटबाहा, ता फिर बैठौनी, ता जवन साड़ी हम पसंद कैले रहनी ओही साड़ीवा जाने तरु छोटकी पसंद कैले रहे नंदी। ता हमरा मन में बड़ा खीस बढ़ गई कि ई का होता, जवन हम पसंद करत तरी तवने ई पसंद करत तरी जाने तरु। आज जब चूड़ी दुकान गईनी हां ता ओहा भी हम अच्छा अच्छा लहठी पसंद करेनी। ए दीदी हमार पसंदे बा ऐसन की 2 रुपया लागेला लेकिन अच्छा अच्छा पसंद करेनी, ता उनकारा के लोभ लग जाला जाना नी। ता कहनी का यही लहठिया हम हो ले, ता मार खीसे के मारे वहु जा छोड़ देनी है। ई कुल तहार बबुआ जी से ना बतैनी है कि घर में झगड़ा हो जाई, ता ऐसे ना बतैनी है। बाकी ये दीदी हमरा की खीस बड़ी नु ता हम यहाँ ना रहे, हम नहीं हट चल जाए ओहे तीज करे हम अपना भौजी के लगे। हमार भौजी ऐसन नहीं खी आ हमहु ऐसन नहीं खी करत, जवन भौजी के पसंद रहेला तने हमहु मान जानी, आ जवन भौजी देवेनी ओही हम ले लेवेनी, आ जवन हमर मातारियो देवेनी तवने हम ले लेवेनी। हम अलग से फरमाइश ना करेनी कि हमरा होई चाहिए हो चाहिए। ए छोटको अब 2-4 दिन तीज में बचल बा, ता देखा ना कि अभी आशा जोहते बानी, अभी कहां कुछ कहलन है कि साहेब छुट्टिए नहीं के देले, तब कैसे आई? मान ला कि नहीं के आई ता कैसे माला कि अकेले हर साल ता अच्छा नानू लगेला, अकेले पूजा करे में ता हर साल नानू अच्छा लगेला। जब पति के आरती उतारे नी चंदन लगावे नी ता गोड़ लागे नी तभी सफल होवेला तीज के पूजा। जानलू ऐसा ही तीज के पूजा ना होखेला कि सेवा ना धर देनी हां भगवान का गोड़ लाग लेनी ना। जब पति के खातिर करतनी तब पति के चरण छुए के चाहिए, तब तीज के पूजा सफल होला। ए दीदी यही बातवा अपना बबुआ जी के समझा दी ना रहुआ। तहार बबुआ जी नहीं खे मानतनी, कहतनी कि ना ई कुल ऐसे ही बा जे कहतनी, हम कहतनी कि ना पति के चरण छुए के चाहिए ता उनका बड़ा लाज लागेला। ओई हो राम मामा उनकरो मौगड़ा के का तो लाज लागेला। अच्छा ठीक बा ये छोटको जब आई है नो बबुआ जी ता हम कहें ताले एगो तीज के गीत सुनावा। अच्छा ठीक बा ये दीदी हम बड़ा सुंदर तीज के गीत सुनावा तनी सुना तहरे जोग बा। चमकते